समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तो सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। निक्खित्तदण्डेसु ददाहि दानं, जिन्ने च मातापितरो भरस्सूतीति। शाक्यसिंह विहारया विहार प्रमुख श्रद्धेय चन्द्रगुप्त महास्थविर भन्तेयात सादर वन्दना। अथे हे आवासीय आवसो पीरत्न भन्ते लगायत भन्तेपिं, अथे हे अनागारिका अय्यापिं, श्रद्धालु उपासक उपासिकापिं, अझ आवसो पीरत्न भन्ते नं लुमंका बिज्याथें गुला महिनाभरि शाक्यसिंह विहारय् जुयाच्वंगु धर्मदेशनाया ज्याझ्वलय् थौं 13न्हुया दिनया उपलक्ष्यय् कयाः धर्मदेशना पुण्यकार्य जुयाच्वंगु जुल। शाक्यसिंह विहारय् थुसी धर्मदेशनाया विषय रूपय् तयातःगु हे जातक बाखं खः। जातक बाखंलय् नं विशेषं तेस्रं, चौथं, पाँचौं भागलय् दुथ्यानाच्वंगु जातक कथा खः। अय्‌जुयाः थौं धर्मदेशनाया लागि जिं विषयवस्तुया रूपय् कयाच्वनागु हे जातक पालि, अथें हे जातक अट्ठकथालय् दुथ्यानाच्वंगु 484 अथवा चाहिँ 484गूगु जातक बाखं खः। शालिकेदार जातक धइगु जातक बाखं। शालिकेदार धइगु जातक बाखं विषयवस्तुया रूपय् कयाः थौं धर्मदेशना यायेत्यनागु खः। झी दक्वसिनं स्यूगु हे खँ खः। इलय् ब्यलय् धर्मदेशनायात श्रवण यायेगु, धर्मोपदेशयात न्यनेगु, झीगु जीवन विकासया लागि, अभिवृद्धिया लागि अतिकं महत्त्वपूर्णगु मंगल कारण खः। अय्‌जुयाः थौं नं झी श्रद्धालु उपासक उपासिकापिं दक्वं झी शाक्यसिंह विहारय् बिज्यानालि धर्मदेशनायात श्रवण यायेत अथवा धम्म श्रवणमय पुण्यकार्य यायेत तयार जुयाः बिज्यानाच्वंगु जुल। शालिकेदार जातक बाखंलय् नं मेमेगु जातक बाखंलय् थें हे वर्तमान कथा, अतीत कथा धकाः निगू बाखं दु। वर्तमान कथा बारे झीसं छलफल याना यंकल धाःसा, वसपोल शास्ता भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवनारामय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् 8गू कोटि अथवा 8गू करोड धनसम्पत्ति दुम्ह छम्ह सेठया परिवार दु। व परिवारय् याकःचा जक हे काय् छम्ह दु जुल, याकः काय्। अले व याकः काय् चाहिँ थः मांबाप प्रति तसकं हे करुणा भाव तयाः, यक्व यक्व हे सेवा टहल हेरबिचार याइगु जुयाच्वन। थः ल्याय्म्ह जूगु अवस्थाय् नं थः मांबापपिन्त ला तसकं हे दयामाया तसें, तसकं हे करुणा तसें थः मांबापपिन्त सेवा टहल यानाच्वन। अले छन्हु श्रावस्ती जेतवनारामय् वयाः अले भगवान बुद्धयाथाय् लिक्क च्वनाः धर्मदेशनायात श्रवण याःगु जुयाच्वन। बाखं न्यने धुंकाः प्रव्रजित जुइ अथवा भन्ते जुइगु इच्छा जुल। उ अनुसारं मांबापपिन्के तसकं थाकुगु जूसां नं अनुमति काल। मांबापपिन्सं अःपुक अनुमति मब्यू। छाय्धाःसा थः याकः काय्, थः अतिकं यःम्ह प्रिय काय्, अय्जुयाः छेँय् च्वना जूसां नं, गृहस्थ जीवन बिते याना जूसां नं धर्मकर्म धकाः धइगु याये फु, छाय् प्रव्रजित जुइ माः ला धकाः चाहिँ काचाक्क अनुमति मब्यू। तर कर कर यानाः मांबापपिन्के अनुमति कयाः प्रव्रजित जूगु जुल। अले थ्व याकः काय् प्रव्रजित जुइ धुंकाः वसपोलया, भन्ते खः ला, वसपोलया मांबापिं निम्ह जराजीर्ण अथवा चाहिँ वृद्ध अवस्थाय् थ्यंगु जुल। उगु अवस्थाय् मांबापिन्त बांलाक हेरबिचार याइपिं सुं हे मरु। छेँ परिवार जूसां नं ला नोकर चाकरत यक्व दु, तर अय्सां नं नोकर चाकरतय्सं नं छेँय् च्वंगु धन सम्पत्ति खुया कयाः उखें उखें थःथःम्हेस्यां इना कयालि थ्व वृद्ध अवस्थाय् थ्यंपिं मांबापिन्त सुनानं हेरबिचार मयाः। अन्तिमय् थ्व वृद्धपिं मांबापिं निम्ह थः नयेगु त्वनेगु हे ला फुना फुना नयेमाःगु अवस्थाय् थ्यन। अले थ्व प्रव्रजित जूम्ह काय् भिक्षु चाहिँ थ्व अरण्यायतन अथवा चाहिँ जंगलय् वनाः ध्यान भावना यानाच्वना बिज्याःगु जुल, श्रावस्तीं भचा तापाक। अले छन्हु चाहिँ श्रावस्तीय् च्वंपति भन्ते, थ्व भन्ते परिवारया बारे बांलाक स्यूम्हपति भन्ते छम्ह चाहिँ थ्व भन्ते ध्यान भावना यानाच्वनाच्वंगु अरण्यलय् थ्यंकः बिज्याःगु जुल। अले थः मांबापिनिगु खबर न्यंबलय् थः मांबापिं तसकं दुःखित अवस्थाय् थ्यंगु जुल। हेरबिचार याइपिं सुं हे मरु। दक्व धन सम्पत्ति छम्ह छम्हेस्यां इना कयाः थःथः जक नयातयाच्वन, तर मांबापिं वृद्ध अवस्थाय् थ्यंपिं मांबापिन्त सुनानं हेरबिचार मयाः। थौंकन्हय् थः खाना आहारया निंतिं हे ला फुना फुना लँय् फुना फुना नयेमाःगु अवस्था वयाच्वन धकाः धाःगु अवस्थाय् प्रव्रजित जुयाच्वंम्ह भिक्षु, ओहो, जि मांबापिनि तसकं हे दुःख कष्ट जुल का। अय्जुयाः चाहिँ प्रव्रजित जुयाः नं आःतक धर्म नं लाभ याना काये मफुत। अय्जुयाः जि गृहस्थ जुयाः ला चीवर त्वःताः वनालि हानं मांबापिन्त सेवा याये धकाः बिचाः यानाः चाहिँ, थथे बिचाः यानाः थः च्वनाच्वंगु छेँपाखे वनेत तयार जूगु अवस्थाय् वयां न्ह्यः नापलाक भगवान बुद्धयात छकः दर्शन याना वने धकाः श्रावस्ती जेतवनारामय् गन भगवान बुद्ध शासनय् च्वना बिज्याःगु खः, अन बिज्याःगु जुल। उगु अवस्थाय् भगवान बुद्धं थ्व भन्तेया भिक्षुया मनया खँ थुइकालि मातुपोषक धइगु छगू सूत्रं मांबापिन्त हेरबिचार यायेगु, सेवा टहल यायेगु बारे चाहिँ धर्मदेशना बिज्याःगु दु। अले उगु अवस्थाय् गृहस्थ जुयाः जिं मांबापिन्त सेवा टहल याये धइगु थ्व चित्त उत्पन्न जूम्ह भिक्षुं बिचाः यात कि, अथे जूसा जि भिक्षु जुयाः हे मांबापिन्त जिं यायेमाःगु सेवा टहल याये। अथवा नयेत्वनेगु जिं माला यंकाः मांबापिन्त पुरे यानाबी, उथें पुनेगु वस्त्र नं पुरे यानाबी, थथे धकाः चाहिँ भिक्षाटन बिज्यानाः, भिक्षाटन प्राप्त जूगु खाना मांबापिन्त नं यंकाः नकल। न्ह्याबलें न्ह्याबलें धइथें भिक्षाटन वनालि भिक्षाटन प्राप्त जूगु खाना नं मांबापिन्त यंकाः नकल। उथें वस्त्र नं माला हयाः मांबापिन्त पुरे यानाबीगु जुल। अले थुकिया बारे भिक्षुपिनि बिचय् खँल्हाबल्हा जुल। थ्व भन्ते, भिक्षु जूसां नं, प्रव्रजित जूसां नं, भिक्षाटन बिज्यानाबलय् मांबापिन्त नं नके यंकल खनी का। थःत प्राप्त जूपति भिक्षाटन नं मांबापिन्त नके यंकल धकाः खँल्हाबल्हा जूगु अवस्थाय् भगवान बुद्धं व भिक्षुयात सःताः धात्थें थ्व भिक्षुपिन्सं धाःगु खँ खः ला, सत्य खँ खः ला धाःबलय् खः भगवान शास्ता, जि मांबा तसकं हे दुःखित अवस्थाय्, दुःखकष्ट भोग यायेमाल अवस्थाय् थ्यंगु दु। नये त्वनेगु हे मरु। अय्‌जुयाः जिं भिक्षाटन प्राप्त जूगु खाना यंकालि मांबापिन्त नका त्वंकाः जिं ला भिक्षु जूसां नं जिं थथे सेवा थल यानाच्वना धकाः धाःगु अवस्थाय् भगवान बुद्धं हो साधु, साधु, साधु धकाः साधुकार बियाबिज्यात। छाय्‌धाःसा गृहस्थपिं जूसां नं मांबापिं खः वसपोलपिं। गृहस्थपिं जूसां नं मांबापिं। अय्‌जुयाः मांबापिन्त सेवा टहल याये धइगु भिक्षुपिं जूसां नं याये फुगु अतिकं उत्तमगु छगू पुण्य कार्य खः धकाः नं वसपोलं प्रशंसा यानाबिज्यात। अले वसपोलं थथे वसपोल भन्तेयागु थ्व धार्मिक पुण्य कार्य निमित्त कयाः थ्व भिक्षु जि न्हापा न्हापा थें बोधिसत्व जुयाच्वना अवस्थाय् जिगु मार्गय् हे वंपति जुल धकाः नं धयाबिज्यात। अथे धयाबिज्यानालि न्हापा न्हापा अतीतय् जूगु छगू घटना नं उल्लेख यानाबिज्यात। थ्व जातक कथालय्, थ्व जातक बाखंलय् अतीत कथा धकाः धाइ। ला? न्हापा न्हापा राजगृह नगरय् मगध जुजुं राज्य यानाच्वंगु जुल। न्हापा न्हापा भगवान बुद्धया पालय् मखु, यक्व यक्व न्हापा राजगृहलय् मगध जुजुं राज्य यानाच्वंगु। उगु अवस्थाय् थ्व मगध अथवा चाहिँ थ्व राजगृहया राज्यया पूर्वोत्तर दिशापाखे, पूर्व उत्तर दिशापाखे चाहिँ छगू ब्राह्मण गां दु, सालिन्दी धइगु ब्राह्मण गां। सालिन्दी धइगु छगू ब्राह्मण गां दु। व ब्राह्मण गांया नं पूर्वोत्तरपाखे चाहिँ मगध प्रदेशय् यक्व यक्व बुँ नं दु जुल। अन छम्ह यक्व यक्व बुँ दुम्हपति छम्ह ब्राह्मण नं दु जुल। कोशी धकाः धाःम्हपति छम्ह ब्राह्मण। व ब्राह्मणया गुलि बुँ अथवा जग्गा जमिन दु ले धकाः धाःबलय् चाहिँ थौंकन्हय् हिसाबं स्वल धाःसा 1000 एकड धकाः धाइ का ला, करिस धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु। हजारौं करिस अथवा चाहिँ हजारौं एकड, एकड धकाः धइगु रोपनी थें हे खः ला। रोपनी हिसाबं भचा भति भति जक पाः। तर अय्‌सां गजं हिसाबं स्वल धाःसा 4840 वर्ग गज छगू एकडया दु का। अज्याःगु 1000 एकड जग्गा अथवा बुँ दुगु जुयाच्वन। अले उकी मध्ये 500 एकड बुँ चाहिँ छम्ह छम्हय्‌सित, छम्ह छम्हय्‌सित ला भति भति यानाः चाहिँ इनाप बियाः स्वकेत अथवा चाहिँ ज्या याकेत, ज्या याकेत चाहिँ ब्यूगु। गुम्हसित चाहिँ 50 एकड, गुलिसित चाहिँ 60 एकड, थथे थथे यानाः 500 एकड छम्ह छम्हय्‌सित चाहिँ ज्या याकेत ब्यूगु जुयाच्वन। अले बाकी दु 500 एकड चाहिँ छम्ह ब्राह्मणयात, मगधय् छम्ह ब्राह्मणयात चाहिँ स्वकेत व बुँइ गथे यानाः ज्या याइगु खः ला, वा पिउगु गथे खः, थ्व बारे बांलाक स्वकेत चाहिँ जिम्मा ब्यूगु जुयाच्वन मगधपाखे। अले 500 एकड बुँ अथवा जग्गालय् थ्व ब्राह्मणं वा पिकल। वा पिकल। अले उगु अवस्थाय् हे झी मगध देशय्‌पाखे नं छगू पूर्वोत्तर दिशापाखे छगू वन जंगलय् चाहिँ सिम्बः सिमात यक्व यक्व दु छगू तःधंगु जंगल दु। व जंगलय् झी बोधिसत्व चाहिँ सुगाया कुलय् अथवा वाउँभट्टुया कुलय् चाहिँ जन्म जू जुल। अले थ्व वाउँभट्टु कुलय् जन्म जू झी बोधिसत्वया बाः हे व वाउँभट्टु समूहया नायः जूगु जुयाच्वन। अले व बौम्हपति वाउँभट्टु वृद्धावस्थाय् थ्यंगु जुयाः थपाय्‌क उखें थुखें खाना माः वनेत नं वने मफुत, ब्वयाः नं वने मफुत। अय्‌जुयाः थः बल्लाःम्ह काय्‌यात थःगु थ्व समूह पालन यायेगु अथवा चाहिँ समूहया जिम्मा दक्वं बिल हं। थ्व चाहिँ शुक्रराज धइम्ह पति थ्व वामभद्र खः। थ्व शुक्रराज धइम्हय्‌सित वामभद्रया काय् जुयाः चाहिँ झी बोधिसत्व जन्म जुल। अले तसकं बल्लाः, बल्लाःगु अवस्थाय् जुयाः चाहिँ वामभद्रपिनि समूहया दक्वं ज्याखँ स्वयाः जिम्मा काःगु जुयाच्वन। अले थःम्ह बौम्हं थःत नायक पदवी अथवा चाहिँ नायः पद ब्यूगु अवस्थाय् उबलय्‌निसें बिचाः यानाः बिज्यात बोधिसत्वं, थौंनिसें जि मांबापिन्त ला तापाक ब्वया वनालि खाना माय्‌के छ्वये मखु। ला थः मांबापिं वृद्धावस्थाय् थ्यन, अय्‌जुयाः छेँय् तयातये, तर जिं हे वनाः खाना मालाः हये धकाः चाहिँ अथे अधिष्ठान यानाः चाहिँ थः मांबापिन्त धयाः थौंनिसें छलपोलपिं गनं पिहां बिज्याये म्वाः, जिं हे छलपोलपिन्त नयेगु खाना हयाः नके धकाः धाल। अले चाहिँ थ्व शुक्रराजपुत्र वामभद्र लगायत अन समूह न्ह्याबलें न्ह्याबलें धइथें हिमालयपाखे वनाः चाहिँ स्वयं उत्पन्न जूगु, थःथम्हं सुनानं पी म्वाःक थःथम्हं उत्पन्न जूगु जाकि, त्यात वायु, वा दु खना ला, वायु अन वनाः वा चाहिँ नःगु जुयाच्वन। अले छन्हु हानं बिचाः वल कि थ्व हिमालय थ्यंक वयाच्वने माल। झी थन मगध देशय् हे सायद वा पिउ समय नं खः, आः वा पिनातःगु वा पाके जुइगु समय नं खः। अन ला वा पिनातःगु वा पाके जूगु बुँ यक्व दु जुइ। अय्‌जुयाः अन छकः स्वयाः धकाः चाहिँ निम्ह वामभद्रपिन्त छ्वःगु जुल। अले निम्ह वामभद्रपिं वनाः स्वःबलय् अन व गुम्ह खः ला कोशीय ब्राह्मण, 500 एकर जग्गा बियालि वा पीकातःम्ह ब्राह्मणया बुँ खः। अन स्वःबलय् चाहिँ आः नं मज्जां वा पाके जुयाच्वन खना। अन चाहिँ साली धइगु छगू प्रवर्ग दु का वायुपति, तसकं हे भिंगु वा। थौंकन्हय् जस्तो झीसं नं विभिन्न प्रकारया वा दु नि हला, ताइचिन धाइ, बासमती धाइ, अथे साली धकाः धइ नं छगू बुद्धकालय् उगु अवस्थाय् चाहिँ तसकं हे भिंगु छगू प्रवर्ग, वायुपति छगू प्रवर्ग। तसकं सागु, तसकं हे पोसिलो ला ज्याःगु वा, उकियात साली धकाः धाइ। अले व साली धइगु वा हे पिनातःगु जुल, वा पाके जुल। अय्‌जुयाः अन छ्वःपिं वामभद्रपिं निम्हय्‌सिनं नं थः नयेमाक्व नयालि, अले वा ज्वनाः नं वंगु जुल। थः शुक्रराज पुत्र अथवा चाहिँ थः नायःयात क्यनेत। वा नं नयावयागु, थ्व साली धइगु वा नं नयावयागु खः। अले थ्व वा थथे खः धकाः चाहिँ वा ज्वनाः थः नायःयात क्यंबलय् अय्‌सा झी कन्हय्‌निसें अन हे वनाः चाहिँ खानाया रूपय् थ्व वा नवने का धकाः चाहिँ समूह नं ज्वनाः शुक्रराजपुत्र थ्व नायः, वामभद्रया नायः नं थः समूह ज्वनालि गन खः अन मगधय् ब्राह्मणयात जिम्मा बियातःगु, सुयात जिम्मा बियातःगु 500 एकर जमिन दु का, अन हे वनाः चाहिँ वा नः वन। अले थुइक स्वःबलय् व बुँइ स्वइम्ह पति ब्राह्मणं यक्व यक्व वामभद्रत समूह वयाः वा नः वन। थथे जूसा जितः व कोशीय ब्राह्मणयात ला त्यासा पुले माली, वा कम जुल धाःसा। अय्‌जुयाः थुकिया बारे चाहिँ जिं छकः ब्राह्मणयात जानकारी बी माली धकाः छुं माःगु कोसिली नं ज्वनालि व कोशीय ब्राह्मण थःत गुम्ह ब्राह्मणं ला 500 एकर जमिन वा पीत जिम्मा बियाः ला जिम्मा ब्यूगु खः, व ब्राह्मण नापलाः वन। नापलाः वनाः अन च्वंपिं खँ दक्वं धाल। म्हिगः म्हिगःनिसें वामभद्र छगू समूहय् वयाः चाहिँ वा यक्व यक्व थन नइगु जुल। अथे जूसा चाहिँ वा छुं हे लिनी मखु, उकिया छु उपाय अपनाये यायेमाल। थुकियात थ्व उपद्रव मदय्‌का छ्वयेगु लागि धकाः धाःगु अवस्थाय् व कोशीय ब्राह्मणं न्यन, छं जाल पिने सः ला? सः, जाल पिने सः धाःबलय् चाहिँ अय्‌सा जाल पिनालि थ्व वा नः वइपिं वामभद्रपिन्त लाना कायेमाल ला? र चाहिँ स्याये मते, म्वाये म्वाय्‌कं लाना हिँ धकाः धाःगु। उगु अवस्थाय् थ्व ब्राह्मणं सल तयेगु पति सँ कयाः उकिं चाहिँ तःधंगु छगू जाल ला, पन्जा थें जाःगु छगू चाहिँ ला, पन्जा थें जाःगु जाल दय्‌कूगु जुल। अले गन खः व शुक्रराजपुत्र धाःम्ह थ्व वामभट्टया काय् वयाः चाहिँ वा नः वइगु खः। अन थाय् ला कि अनुमान यानाः थौं थन थाय् वयाः वा नः वल, कन्हय् नं थन हे वयाः वा नः वइ जुइ का धकाः चाहिँ गन खः थ्व वाउँबत्व नायः वइगु थाय् खः, अन थाय् जालं प्यन। जालं प्यनातःबलय् चाहिँ कन्हय् खुन्हु वःबलय् धात्थें हे व जालय् फसय् जुल का। थःगु तुति चाहिँ शुक्र राजपुत्र थ्व वाउँबत्व नायःया तुति उकी क्यन। फसय् जुल, आः बुयावने मफुत। तर अय्सां थ्व वाउँबत्व नायलं छु बिचाः यात धाःसा, यदि जि थुगु अवस्थाय् जालं प्यनाच्वन, थुकिं जि बुयावने मफुत धकाः चिचाधंक हाल धाःसा ततःसकं जि नापं वःपिं थःथितिपिन्त बांलाक प्वाः जाय्क वा नये खनी मखु। अय्जुयाः बांलाक प्वाः जाय्क न्हापालाक इमित वा नके बी, सये धुंकाः चाहिँ जिं हाले का धकाः चाहिँ इमिगु प्वाः मजातले सुंक च्वनाच्वंगु मग्यासे लिपा प्वाः जाल धइगु चाहिँ थःम्हं सीकालि, अले लिपा चाहिँ हाल हं का, जि आः सी नं, जितः चाहिँ जालय् प्यन धकाः तःसकं हाःबलय् चाहिँ मेपिं वःपिं थःथितिपिं, थः समूहय् च्वंपिं वाउँबत्व दक्वं आकाशय् ब्वयावन। सुं छम्ह हे मवं ला वइत। झी नायःयाथाय् वयाः चाहिँ छन्त छु जू, छपिन्त छु जू, गथे जुयाः थ्व आपत परे जू ला, उपद्रव छु न्यँ धयाः न्यंपिं छम्ह हे मदु। दक्वं आकाशय् ब्वयावन हला। अय्जुयाः कल्याण मित्र व पाप मित्र बारे झीसं नं सीका कायेगु छगू लक्षण का। झीत झीके सुख दइगु अवस्थाय् जक झीथाय् लिक्क लिक्क वयाच्वनापिं धात्थेंपिं पासापिं खः ला कि मखु, कल्याण मित्रपिं खः ला कि मखु हला। आपत विपत परे जुइगु अवस्थाय्, दुःख परे जुइगु अवस्थाय् हला, झीपिं त्वःतावनीपिं पासापिं धात्थें पासापिं खः ला धकाः चाहिँ झीसं बिचाः याये बहःजुल हला। आः थ्व वाउँबत्तु नायःया समूहय् च्वंपिं नं अथे हे का हला। थःत मालीबलय् जक वइ, अथे थःत छुं दःसा जक व काये लागि जक वइपिं, अले थःत आपत विपत अथवा दुःख कष्ट परे जुइगु, मर्का परे जुइगु अवस्थाय् चाहिँ सुं नं मसःसे हला वनीपिं, त्वःतावनीपिं, धात्थेंपिं कल्याण मित्रपिं मखु। अले ठिक्क बिचाः यानाः स्वल, जिं न्हापा छु पाप कर्म याना वयाः जि थथे जू जुइ। जिं गुलि थ्व समूहयात ला बांलाक हेरबिचार यानाः सुरक्षा याना तइगु खः, तर अय्सां जितः थज्याःगु आपत परे जूगु अवस्थाय् सुनां हे जितः चाहिँ ग्वाहालि याये मवः। छु पाप कर्म यानाः जितः थथे जू जुइ धकाः छकः थथे बिचाः यानालि च्वनाच्वंगु अवस्थाय् व हे ब्राह्मण ला, व बुँ स्वइम्ह ब्राह्मण वयाः ठिक्क स्वःबलय् चाहिँ मेपिं दक्व वाउँबत्तुत आकाशय् ब्वयावन। का छु यात जालं छम्ह हे मक्यं ला धकाः ठिक्क स्वःबलय् चाहिँ गन खः जाल तयातःगु, अन थ्व वाउँबत्तुया नायः शुक्र राजपुत्र क्यं कनाः चाहिँ लय्ताल का। थुइ लागि जिं जाल प्यनागु खः, छाय्धाःसा थ्व वाउँबत्तु थःम्हं जक नइगु मखु, थःम्हं प्वाः जाय्क नयाः, अले छेँय् च्वंपिं वृद्धावस्थाय् च्वंपिं मांबापिन्त नं यंके लागि हानं म्हुतु जाय्क वा थयाः नं यंके जुयाच्वन। न जक नये, थःम्हं जक मनसे यंके नं जुयाच्वन। अय्जुयाः चाहिँ यक्व यक्व वा थ्व वाउँबत्तुया द्वारा चाहिँ मदयावनीगु जुयाच्वन। उकिया लागि हे व वाउँबत्तु नायःया लागि हे थ्व जाल प्यंगु जुल। व हे वाउँबत्तु जालय् क्यंकनाः खुसी जुल। खुसी जुयाः चाहिँ तुति निपाः नं ला प्यपुंक चिनालि ब्राह्मणयाथाय् यंकल। थ्व हे वाउँबत्तु चाहिँ न्हिं न्हिं थःम्हं जक वा नइ मखु कि, प्वाः जाय्क वा नये धुंकाः हानं त्वाथलय् चाहिँ वा जाय्क तयाः नं छेँय् नं यंके जुयाच्वन का धकाः चाहिँ ब्राह्मणयात धाःगु अवस्थाय् व होशी ब्राह्मणं न्यन, छं छाय् थःम्हं जक हे वा मनसे ला, छंगु भंगः ग्वःगः दु ले? अथवा चाहिँ छं छेँय् यंकाः गुलि भखारि दु ले? भखारि नं जाय्के माः ला? ला? थःम्हं जक नयाः मगाः। हानं वा थःगु त्वाथलय् जाय्क तयाः नं छेँय् नं यंके। छाय् छं अथे यानागु? जिगु वा याकनं याकनं सिधय्के लागि अथे यानागु ला कि? जिगु प्रति शत्रुभाव तयाः अथे यानागु ला कि? छाय् थ्वं हानं थ्व वा नं छेँय् नं यंकू धकाः धाःबलय् चाहिँ व वाउँबत्तु नायलं जवाब, मनुष्य भाषां खँ ल्हानाः हे जवाब बिल, हे ब्राह्मण, ला जिं थ्व प्वाः जाय्‌क वा नयाः हानं जिं वा थयाले ला, त्वाथय् यक्व यक्व वा तया यंकू, जिगु कारणं जक हे मखु। जिं छगू त्यासा पुलेया लागि अथवा ऋण पुलेया लागि थ्व ज्या यानाच्वनागु खः। छगू प्रकारया बखारी भरेया लागि थ्व ज्या यानाच्वनागु खः धकाः धाल। अले गज्याःगु त्यासा पुलेया लागि ले छं थ्व ज्या यानाच्वनागु, उकिं गज्याःगु बखारी भरेया लागि छं थ्व हानं वा दक्वं छेँय् यंकाच्वनागु ले धकाः धाःबलय् छेँय् ला वृद्धपिं, अशक्तपिं, बुयावने थाकुपिं मांबापिं निम्ह दु। व मांबापिं नं जिं ला हीमाः। उथें अझ परिवारय् चिचिधिपिं वाउँभत्तुपिं नं दु। इमि आःतक पपू बुया मवःनि। थःथम्हं बुया वनाः खाने मालीपुगु क्षमता मदुनि। अय्‌जुयाः पपू बुया मवःपिं ला मचापिं वाउँभत्तुतय्‌त नं खाना नकेमाःगु दु। उथें वृद्धपिं, अशक्तपिं, बुयावने थाकुपिं मांबापिन्त नं थ्व खाना नकाले ला हीमाःगु दु। अय्‌जुयाः थः मांबापिनिगु ऋण त्यासा पुलेया लागि हे जिं मांबापिन्त थथे थ्व वा यंकाले खाना नकाः सेवा टहल यानाः हेरबिचार यानाः चाहिँ थ्व त्यासा पुलाच्वनागु खः। अले आःतक मचापिं, पपू बुया मवःपिं, थः काय् म्ह्याय्‌पिं, चीपिं, चिधिपिं हला, वाउँभत्तुपिन्त नं खाना नकाः थन जिं थ्वयागु बखारी भरे यानाच्वनागु खः। उथें हे थ्व त्यासा पुलाच्वनागु खः धकाः धाःगु अवस्थाय् थ्व कोशी धाःम्ह ब्राह्मण अतिकं हे खुसी जुल। ओहो, छम्ह पंक्षी जुयाः नं हला, पंक्षी कुलय् जन्म जुयाः नं थ्वं तःधंगु धर्म यानाच्वन का। थः मांबापिन्त सेवा टहल याये धइगु हला, तसकं हे तःधंगु धर्म यानाच्वन। झी मनुष्यपिंके गुलिं गुलिं मनुष्यपिंके मदुगु गुण। मांबापिं वृद्धावस्थाय् थ्यनीबलय् ला गुलिं गुलिं सियां नं थ्व वृद्धावस्थाय् थ्यंपिं मांबापिन्त बांलाक हेरबिचार मयाइपिं नं दु, गुलिं गुलिं ला याइपिं नं दु। ज्यूपिं काय् बाय्‌पिं, भिंपिं काय् म्ह्याय्‌पिं नं दु। तर यक्व स्वल धाःसा थौंकन्हय् वृद्ध मांबापिं अथवा छुं हे याये मफुगु अवस्थाय् थ्यंपिं अशक्त मांबापिन्त हेरबिचार मयाइपिं नं यक्व यक्व हे दु। ला? अथे जुयाः मनुष्यपिंके मदुगु थ्व गुणधर्म हे थ्व पंक्षीके अथवा चखुंचा जुयाः जन्म जूम्ह थ्व प्राणीके थज्याःगु भिंगु गुण दु खनी धकाः तसकं खुसी जुयाः चाहिँ थ्व प्यपुंक चिनातःगु पति तुति निपां ला, अले छगू चिनातःगु पति का अथवा चाहिँ का लिकनालि तुति चाहिँ चिकं बुइकाः ला लुयुं लसय् तयाः चाहिँ यक्व मान सम्मान यात थ्व वाउँभत्तुयात। अले थ्व वाउँभत्तुं चाहिँ थ्व ब्राह्मणयात धर्मोपदेश नं कं जुल। धर्मोपदेश कं सिलसिलाय् उल्लेख जुयाच्वंगु छगू धर्म कारण, निगू धर्म कारण दु कि जिं न्हाचः उल्लेख यानागु धर्मगाथा ला। व छु ले धाःसा, निक्खित्तदण्डेसु ददाहि दानं, निक्खित्तदण्डेसु ददाहि दानं, जिन्ने च मातापितरो भरस्सु धकाः। निक्खित्तदण्डेसु ददाहि दानं। अस्त्र शस्त्र मरुपिं अथवा अहिंसक जुयाच्वंपिं, छुं हे हिंसा पीडा मयाइपिन्त दान बीगु या। अस्त्र शस्त्र मज्यूपिं अथवा चाहिँ हतियार मरुपिं अथवा चाहिँ तसकं हे अहिंसक जुयाः हिंसा पीडा मयाइपिन्त दान बीगु या। अले चाहिँ जिन्ने च मातापितरो भरस्सु, वृद्ध अवस्थाय् थ्यंपिं, जराजीर्ण अवस्थाय् थ्यंपिं, अशक्त अवस्थाय् थ्यंपिं, असहाय अवस्थाय् थ्यंपिं मांबापिन्त पालन पोषण या, सेवा टहल या, ला हेरबिचार या। तःधंगु धर्म खः धकाः चाहिँ थ्व वाउँभत्तु नायः बोधिसत्व जुयाः बिज्याःम्ह थ्व वाउँभत्तु नायलं ब्राह्मणयात बिज्याः बिज्याःगु उपदेश। महत्त्वपूर्ण उपदेश खः। अले थथे धर्मोपदेश बी धुंकाः ब्राह्मण तसकं तसकं खुसी जुल। खुसी जुयाः चाहिँ वाउँभत्तु नायःयात थःगु बुँ 500 एकर दक्वं हे दान ब्यू जुल। छपिन्त माःगु अनुसारं थ्व बुँइ वयाः गुबलय् वा मालीगु खः, थःथम्हं ला गुलि माःगु खः वा नं उथें हे हला, नया बिज्याहुँ, उथें हे मांबापिन्त नं पालन पोषण या धकाः। तर अय्‌सां नं तब बोधिसत्व वंबलय् दक्वं स्वीकार मयाः, 500 एकर नं स्वीकार मयाः हला। 8गू एकर जक स्वीकार, थःत माःगु मात्रा जक स्वीकार यानाः कया बिज्यात। अले उगु अवस्थाय् भगवान बुद्धं वर्तमान कथा व अतीत कथा मिलय् यानाः चाहिँ ला धया बिज्याःगु दु कि उगु अवस्थाय् वंबलय् नायः शुक्रराजपुत्रया जन्म जूगु मेपिं सुं नं मखु, जि थःथम्हं स्वयं बोधिसत्व हे खः धकाः चाहिँ धया बिज्याःगु जुल। अले उगु अवस्थाय् थ्व कोशी ब्राह्मण जुयाच्वंम्ह चाहिँ भिक्षु आनन्द, आनन्द भन्ते खः। उथें वंबलय् समूह जुयाच्वंपिं बुद्ध परिषदपिं खः धकाः चाहिँ थथे वर्तमान कथा व अतीत कथा मिलय् यानाः चाहिँ भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु जुल। तसकं महत्त्वपूर्ण धर्मोपदेश उल्लेख जुयाच्वंगु छगू जातक बाखं, शालिकेदार जातक धकाः, दान बीगुया फल, उथें मांबापिन्त सेवा टहल यायेगु, मांबापिन्त ला पालन पोषण यायेगु अतिकं महत्त्वपूर्णगु गुणधर्मया रूपय् थुकी उल्लेख जुयाच्वंगु दु ला। झीसं दान बीगु बारे स्यू होला। दान बीगु फल यक्व यक्व दु धइगु बारे झीसं स्यू। भगवान बुद्धं विभिन्न थासय् दानया बारे कना बियातःगु। धात्थेंगु दान धकाः धइगु छु ले? धात्थेंगु दान धइगु छु ले? धात्थेंगु दान धइगु हे थःगु मनय् छुं हे आशा, तृष्णा, आसक्ति मदय्क थःके दुगु छुं पदार्थ कर्पिनि भलाइया लागि त्याग यायेगु। उकियात धात्थेंगु दान धकाः धाइ। थःम्हं थःके दुगु छुं पदार्थ, श्रम, थःगु हिचःतिं कमय् यानातयागु, हला, कडा परिश्रम यानाः मुंकातयागु, हला, कमय् यानातयागु ध्यबा हे जुइमा, चाहे छुं पदार्थ हे जुइमा, थःगु श्रम हे जुइमा, कर्पिनिगु कल्याणया लागि त्याग यायेगु। उकी छुं हानं फलया बारे अपेक्षा, आशा नं मरु। आशा, अपेक्षा, तृष्णा, आसक्ति मदय्क कर्पिनिगु भलाइया लागि त्याग यायेगुयात हे धात्थेंगु दान धकाः धाइ। अय्‌जुयाः चाहिँ झीसं फलया बारे छुं अपेक्षा याये म्वाः, तर अय्‌सां नं अपेक्षा मयाःसां नं झीत उकी फल अवश्य प्राप्त जुइ। अय्‌जुयाः दानयागु फलया बारे भगवान बुद्धं विभिन्न थासय् कना बियातःगु। दानं सग्गस्स सोपानं, दानं दुग्गतिनिवारणं धकाः कथं ला। दान बीगु फल अनुसारं चाहिँ झीपिं थन थ्व जीवन नं, झीगु थ्व जीवन नं सुखमय जुयावनी। थ्व जीवन सुखमय यायेत गुलिक झीत माःगु भौतिक सुख सुविधा व दक्वं प्राप्त जुइ दानया फल अनुसारं। उथें थन सिनावने धुंकाः निर्वाण प्राप्त मयातले सुगति हे जन्म काःवनी, स्वर्गय् हे जन्म काःवनी। सुख भोग याये दइ धाःसा, अय्‌जुयाः दानं सग्गस्स सोपानं, दान बीगु धइगु स्वर्गलोकय् थाहां वनीगु छगू सोहानी खः। स्वर्गय् उत्पन्न जुइगु, देवलोकय् उत्पन्न जुइगु छगू माध्यम दान बीगु। मभिंगु थासय् जन्म कायेमाली मखु। अले मेगु कारण उल्लेख जुयाच्वंगु दु, दानं दुर्गतिनिवारणं। दान बीपिं गबलें दुर्गति जन्म जुइ मखु, दुर्गति निवारण जुइ। दुर्गति धकाः धइगु छु ले? दुःख भोग याये माःगु थाय्। अज्याःगु दुर्गति ग्वः दु ले? बुद्ध धर्मय् प्यंगू क्यनातःगु दु ला, नरक, प्रेत, तिर्यक, असुर धकाः। विभिन्न प्रकारया नरकया बारे उल्लेख जुयाच्वंगु दु नि हला। यक्व यक्व दुःख कष्ट भोग याये मालीगु। यक्व मि च्यानाच्वंगु ला, यक्व यक्व तःधंगु मि च्यानाच्वंगु थें ला, यक्व यक्व दुःख कष्ट भोग याये मालीगु नरक। अज्याःगु नरक च्यागूया बारे बुद्ध धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु ला। झीसं स्यूगु अवीचि महानरक धकाः ला, तसकं दुःख भोग याये मालीगु थाय् न्यनातःगु अवीचि महानरक धकाः। अथें पद्म, शंख, रौरव, महारौरव, थुकथं चाहिँ च्यागू प्रकारया नरकया बारे उल्लेख जुयाच्वंगु। अन जन्म जुल कि ला लाखौं लाख वर्ष तक यक्व यक्व दुःख, कल्पौं कल्प, कल्प धइगु तसकं ताःहाःगु समय ला, कल्पौं कल्प तक दुःख भोग याये मालीगु। अज्याःगु थासय् जन्म काये माली मखु, दान बीगु फल अनुसारं। प्रेत धकाः धइगु न्ह्याबलें नयेपित्याकाच्वनेमाःगु थाय्, गबलें प्वाः जाइ मखु यःगु थासय्। प्वाः जाय्‌क नये दइ मखु थासय् ला प्रेत लोक धकाः धयागु। अज्याःगु लोकय् नये मालीगु, नये दइगु खाना नं छु ले? झीत मनुष्य लोकय् अतिकं अतिकं घृणा लगे जूगु खानाया रूपय् नये दइगु। नि, खइ, ला अशुचि, अज्याःगु खानाया रूपय् प्राप्त जुइ। अज्याःगु तक नं प्वाः जाय्‌क नये खनी मखु। अज्याःगु लोक प्रेत लोक। अज्याःगु थासय् नं जन्म काये माली मखु दान ब्यूपिं। अथे तिर्यक धकाः धयागु पशुपंक्षी जनावर जुयाः जन्म जुइ। उके नं यक्व यक्व, उगु लोकय् नं यक्व यक्व दुःख कष्ट भोग याये माः नि ला। मनुष्य लोकय् स्वयाः नं यक्व यक्व दुःख कष्ट भोग याये माः। पशुपंक्षी जनावर जुयाः जन्म जुल कि थःगु म्वायेगु समय बारे छुं हे निश्चितता मरुनि। नयेगु त्वनेगु, च्वनेगु बाय् बारे छुं हे निश्चितता मरु। पशुपंक्षी जनावर जुयाः जन्म जुइबलय् ला न्ह्याबलें मरण भय, मृत्यु भय जक दयाच्वनी। गबलय् थः शत्रु त्वयाः थःगु जीवनयात विनाश याना छ्वइ धाये फइ मखु। ला ब्यांचा जुयाः जन्म जुल धाःसा गुबलय् तःछम्ह वयाः ला नयाबी धाये फइ मखु। सुंचा जुयाः जन्म जुल धाःसा गबलय् भौचात वयाः नयाबी धाये फइ मखु। मृग जुयाः जन्म जुल धाःसा गबलय् सिंहत वयाः ला शत्रु त्वयाः नयाबी, स्यानाबी धाये फइ मखु। अज्याःगु लोक पशुपंक्षी लोक धयाः तसकं तसकं दुःख कष्ट भोग याये माली। अज्याःगु थासय् नं जन्म काये माली मखु। असुर धकाः धयागु अले देव दानव, यक्ष राक्षस ला अज्याःगु कुलय् जन्म जुइगु। अज्याःगु कुलय् नं भिं बिचाः दुबी मखु। न्ह्याबलें नं मेपिन्त मभिंकीगु जक स्वइपिं असुरपिं धइपिं। ला छगू चिज मार धइम्ह नं छगू असुर कुलय् खः। बुद्ध जुइत पहं वंपति छम्ह मभिंम्ह व्यक्ति सुले मार धकाः धाइ ला। ला अज्याःपिं व्यक्ति नं गुबलें सुख भोग याये दइ मखु। अज्याः नरक, प्रेत, तिर्यक, असुर धकाः धयागु प्यंगू दुर्गति निवारण जुइ अथवा चाहिँ जन्म काये माली मखु दानयागु फल अनुसार। अय्‌जुयाः दानं दुर्गति निवारणं धकाः उल्लेख जुयाच्वं। अय्‌जुयाः चाहिँ दान बीगु फल आनिशंस यक्व यक्व धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु। छपु शेषयु थुके नं उल्लेख जुयाच्वंगु लिखितदण्डेसु ददाहि दानं ला अहिंसक अथवा छुं हे हतियार मछ्यलीपिं, अहिंसक जुयाच्वंपिं, हिंसा पीडा मयाइपिन्त चाहिँ दान बीमाः धकाः। अले मेगु महत्त्वपूर्ण थ्व शिक्षा, थ्व जातक बाखं झीसं काये फइगु शिक्षा छु ले धाःसा, जीर्णे च मातापितरौ भरस्सु, जराजीर्ण अवस्थाय् थ्यंपिं, वृद्धावस्थाय् थ्यंपिं, अशक्त असहाय अवस्थाय् थ्यंपिं मांबाःपिं पालन पोषण यायेगु अतिकं महत्त्वपूर्णगु शिक्षा। भगवान बुद्धं तःधंगु कर्तव्य रूपय् थः काय्‌म्हाय्‌पिन्त नं कनाबिज्यानातःगु दु हला। तसकं तःधंगु धर्मया रूपय् नं कनाबिज्यानातःगु दु हला। विभिन्न थासय् मंगल सूत्रय् नं उल्लेख यानाबिज्यानातःगु दु कि मातापितुपस्थानं ला मांबाःपिन्त सेवा टहल यायेगु, मांबाःपिन्त हेरबिचार यायेगु तःधंगु छगू अतिकं महत्त्वपूर्ण मंगल कारण खः। पराभव सूत्रय् नं, वसल सूत्रय् नं उल्लेख यानाबिज्यानातःगु दु कि थःगु शक्ति क्षमता दय्क दय्कं नं वृद्धावस्थाय् थ्यंपिं मांबाःपिन्त हेरबिचार मयात धाःसा व छगू पतनया कारण, विनाशया कारण खः। अथें व छम्ह तःधंम्ह व्यक्ति जुइ मखु, नीचम्ह व्यक्ति जुइ, वसल। यो मातरं पितरं वा जीर्णकं गतयौवनं बहुसन्तो न भरति तञ्जन्या वसलो इति। हला? गुम्ह व्यक्ति थःके सेवा यायेगु, ला हेरबिचार यायेगु क्षमता दय्क दय्कं नं वृद्धावस्थाय् थ्यंपिं, जराजीर्ण अवस्थाय् थ्यंपिं, अशक्त असहाय मांबाःपिन्त सेवा टहल याइ मखु, हेरबिचार याइ मखु, अज्याःम्ह व्यक्ति वसल जूनि। हानं थ्व वसल सूत्रय् नं उल्लेख जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः मांबाःपिन्त झीसं छाय् सेवा टहल यायेमाल, छाय् हेरबिचार यायेमाल धइगु बारे नं वसपोलं बांलाक कनाबिज्यानातःगु ला। मांबाःपिं धइपिं गज्याःपिं ले? वसपोलं छगू उपमा क्यनाः नं कनाबिज्यानातःगु दु कि ब्रह्मादि मातापितरो, ब्रह्मा, मांबाःपिं धइपिं ब्रह्मा थें ज्याःपिं हं। ब्रह्मा धइम्ह गज्याःम्ह प्राणी ले? ब्रह्मा धइम्हसिया गज्याःगु गुण दु ले? झीसं न्यनातयागु हिन्दू धर्म अनुसार थ्व लोक सृष्टिकर्ता सु? ब्रह्मा धकाः। तर भगवान बुद्धं थ्व लोक सृष्टिकर्ताया रूपय् मखु कि ब्रह्मा धइपिं थ्व देवकुलय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिंके अतिकं उत्तमगु गुण प्यंगू दु हं। उकित ब्रह्मविहार धकाः नं धाइ। व गुण छु ले? मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा धइगु प्यंगू गुण, थुकित ब्रह्मविहार धकाः नं धाइ। मेत्ता धइगु छु ले? मैत्री भावं युक्त जुइगु, हला? शत्रु भावं मखु, मैत्री भाव। मैत्री धकाः धइगु थः पासा थें, मित्र थें, हला? थः यःम्हत गथे व्यवहार याइगु खः, उ अनुसारं व्यवहार याइगु स्वभावयात मैत्री धकाः धाइ, हला? जस्तो हितैषी रूपं छुं हे आपत विपत समस्या उत्पन्न जुइगु कथं मखु कि कल्याण जुइगु कथं हे व्यवहार याइगु स्वभाव, थ्व मैत्री खः, हला? मांया कोखय् काय् म्ह्याय् अथवा मचा छम्ह ला प्रवेश जुल धकाः सीनिसें मांबापं गुलि होशियार जुइ, मां छम्ह गुलि होशियार जुइ ला, थ्व कोखय् च्वंपति मचा सुरक्षाया लागि आत्मसमर्पित जुइ। थःत नये यःगु न्ह्यागु खन धाःसां नं यदि प्वाथय् च्वंम्ह मचायात भिं जुइ मखु धकाः सिल धाःसा व नयेगु तक नं त्वःती, हला? कोखय् च्वंपति थः मचा सुरक्षा यायेत गुलि आत्मसमर्पित जुयाः मां नं ला ज्या याना बिज्याइ। मैत्री भाव धइगु व हे। अले जन्म जुइ धुंकाः थःगु हिया दुरुइ परिवर्तन यानाः थःगु हि, हला, दुरु धइगु मेगु छुं नं मखु, थःगु हि हे खः। हिया दुरुइ परिवर्तन यानाः चाहिँ त्वंका बी ला। थःगु जीवन थें मच्वं ला। अय्‌जुयाः चाहिँ करुणा, करुणा, मेत्ता धइगु मैत्री भाव खः। करुणा धकाः धइगु सुं छम्हय्‌सित दुःख, आपत, विपत परे जुइगु अवस्थाय् दया लगे जुइगु स्वभाव, अथवा चाहिँ नुगः मछिना वइगु स्वभाव, अथवा चाहिँ व दुःख याकनं मदया वनेमा धकाः धइगु भावना, उकिया लागि ग्वाहालि याइगु स्वभाव, उकित करुणा धकाः धाइ। थ्व करुणा बिलिबिलि जाः मांबापिं ला। ब्रह्मायाके थ्व करुणा गुण दु थें मांबापिंके नं थः काय् म्ह्याय्‌पिनि प्रति करुणा बिलिबिलि जाः, काय् म्ह्याय्‌पिनि प्रति मैत्री बिलिबिलि जाः। अले मुदिता धकाः धइगु छु ले धाःसा सुं छम्हय्‌सिया व्यक्ति अभिवृद्धिया खनाः चाहिँ तसकं खुसी जुइगु स्वभाव। बांलाक नयाच्वनाच्वंगु, बांलाक पुनाच्वंगु, ला सुखपूर्वकं जीवन व्यतीत यानाच्वंगु खनाः खुसी जुइगु स्वभाव। थन थ्व लोकय् सल धाःसा गुलिं गुलिं तसकं सुखपूर्वकं म्वानाच्वंपिं खनाः गुलिं गुलिंसिया डाह जुइ नं, डाह नं जुइ हला। थःत मदुपति सुख मेपिन्त जक दयाच्वन धकाः डाह जुइगु, ईर्ष्या जुइगु। तर मांबापिं थः काय् म्ह्याय्‌पिं तसकं सुखपूर्वकं जीवन यानाच्वंगु खनाः गबलें डाह जुइ मखु, गबलें ईर्ष्या याइ मखु, तसकं खुसी जुइगु। उकित छु धाइ ले? मुदिता धकाः धाइ। मुदिता गुणयुक्त मांबापिं। उथें उपेक्षा धकाः धइगु मध्यस्थ भाव अथवा चाहिँ काय् म्ह्याय्‌पिंपाखें थःत छुं मचा मजाःगु कमी कमजोर गल्ती जूसां नं उकी समभाव दय्‌काच्वनीगु। थः काय् म्ह्याय्‌पिं हे खः ला, मस्यूगुलिं थन छुं छुं चिचिधंगु गल्ती जुइ फु। अय्‌जुयाः चाहिँ उकिया लागि क्षमा हे याना बिज्याइ मांबापिन्सं। गबलें सराप बी मखु, विनाश जुयावनेमा ला धकाः सराप बी मखु, क्षमा बिया बिज्याइ मांबापिन्सं। उकित हे उपेक्षा गुण धकाः धाइ। अय्‌जुयाः चाहिँ मांबापिन्के थ्व चतुर्ब्रह्मविहारया रूपं उल्लेख जुयाच्वंगु प्यंगू गुण थः काय् म्ह्याय्‌पिनि प्रति दु का। मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा। उथें मांबापिं धइपिं सु ले? पूर्वाचार्य, न्हापांयापिं गुरु। थः काय् म्ह्याय्‌पिनि न्हापांयापिं गुरु सु? मांबापिं। गथे यानाः खँ ल्हायेगु ला, गथे यानाः नयेगु त्वनेगु, वस्त्र पुनेगु, गथे यानाः बांलाक व्यवहार यायेगु, थ्व दक्वं खनाः स्यना बीपिं सु ले? मांबापिं हला। मखु, मज्यूगु खँ ल्हाये मज्यू, बोली व्यवहार बांलाकेमाः ला, झीगु व्यवहार नं बांलाकेमाः, भिंभिं व्यक्तिपिं जुइमाः, भिंभिं ला मनू जुइमाः धकाः दक्वं न्हापालाक खनाः स्यना बी सुनां? स्यना बी सुनां? मांबापिन्सं। झीपिं लिपा लिपा न्ह्यागु हे युनिभर्सिटी वनाः ततःधंगु डिग्री काःसां नं ला, न्ह्यागु हे शिक्षण संस्थाय् वनाः ततःधंगु डिग्री पास यानाः काःसां नं दकलय् न्हापालाक झीत बांलाक म्वायेगु गथे खः, झीगु बोली व्यवहार बांलाकेगु गथे खः धइगु बारे झीत शिक्षा बीपिं सु ले? मांबापिं। अय्‌जुयाः चाहिँ न्हापांया गुरु, पूर्वाचार्य, धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः झी समय ला यक्व मदये धुंकल ला। थुकी उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं झीसं छाय् मांबौपिन्त सेवा टहल यायेमाः, हेरबिचार यायेमाः, थुकिया बारे स्पष्ट जुल ला। अय्‌जुयाः चाहिँ भगवान बुद्धं छगू अवस्था कना बिज्याइ कि ऋण पुपुं, ऋण दक्वं हला पूवंके मफुपिं निम्ह जक छम्ह व्यक्तिपिं दु, व सु ले धाःसा मांबौपिं। मांबौपिन्सं यानादीगु झीगु गुणया बारे ऋण झीसं न्ह्याक्व याःसां पुले, छु सिधय्के फइ मखु, पुलेगु सिधय्के फइ मखु, झीसं पुले चाहिँ सिधय्के फइ मखु। जीवनभर हे थःगु ब्वहलय् तयाः मांबौपिं ब्वहलं क्वहय् मकासे नयेगु त्वनेगु दक्वं पुरे यानाः बांलाक हेरबिचार यानाः जीवनकालय्, जीवनभर हे सेवा टहल याःसां नं मांबौपिनिगु ऋण पुले फइ मखु। उलि तक गुण दुगु मांबौपिं। अय्‌जुयाः झीसं मांबौपिन्त सेवा टहल याये धइगु तसकं तःधंगु धर्म खः। अय्‌जुयाः चाहिँ झीसं क्षमता दुगु अवस्थाय्, गुबलें वृद्धावस्थाय् थ्यंपिं, अशक्त अवस्थाय् थ्यंपिं मांबौपिन्त चाहिँ अपमान, हेला यानाः सेवा टहल मयासें च्वने मज्यू। ला, अय्‌जुयाः चाहिँ सेवा टहल यायेगु तसकं तःधंगु धर्म धइगु थ्व जातक बाखं नं बीगु तसकं तःधंगु शिक्षा खः। अय्‌जुयाः थुगु धर्मदेशना चाहिँ झीगु जीवनय् नं ताहाकः च्वने मखुत। झीसं बाखं न्यना अनुसारं झीगु जीवनय् आचरण यानावन धाःसा झीत हे उकिं फल प्राप्त जुइ। भिंगु फल प्राप्त जुइ, झीत हे खः। आचरण यात धाःसा जक ला। न्यँ जक न्यनां मगाः। न्यँ जक न्यनां मगाः, सी जक सीकां मगाः, सीगु अनुसारं धर्मयात छ्यलाः नं यंकेमाः। अथे जूसा जक झीत उकिया फल प्राप्त जुइ। अय्‌जुयाः झीसं थौं न्यनागु बाखं नं यदि झी जीवनय् छुं शिक्षा काये बहःगु जुल धाःसा व शिक्षा कयाः व्यवहारय् छ्यला यंके धइगु अधिष्ठान याना बिज्याहुँ। थौं थथे धर्मदेशनाया ग्वसाः याना बिज्याःपिं झी अन शाक्यसिंह विहारया श्रद्धेय चन्द्रगुप्त महास्थविर भन्ते, अथें झी अन आवसु पीरत्न भन्ते लगायत आवासीय भन्तेपिं, अथें थन आवासीय गुरुमांपिं, अनागारिक आर्यापिं दक्वसित नं, अथें दत जुया बिज्याःपिं दक्वसित नं, थन उपस्थित जुया बिज्याःपिं दक्वसित नं थ्व धर्मदेशनाया पुण्यानुभाव सुस्वास्थ्य लाभ जुइमा, निदुगु जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु प्राप्त जुइमा, भिंभिंगु मनकामना मनसाय दक्वं सफल जुइमा, थ्व जीवन सुखमय जुयावनेमा, झीगु परलोक जीवन संसार यात्रा नं सुखमय जुइमा, दुःखमुक्त जुइ तक नं निर्वाण प्राप्त याये तक नं थ्व पुण्य हेतु जुइमा धइगु प्रार्थना यासें थनयागु थ्व धर्मदेशना थन संकुचाय् कासें भवतु सब्ब मङ्गलम्।